हर हर महादेव। मैया भवानी की जय, माता गौरी की जय। तो प्रेम से बोली गुरु बहिना सब, गुरु भाई सब। गौरी पुत्र गणेश की जय, शिव शंकर भोलेनाथ की जय। तो आज हम आप लोगन के महाकुंभ की कथा सुनावे जातनी, जे कि आप लोग पूरा अंत तक जरूर सुनम। और अंत तक सुनला के बाद से कमेंट बॉक्स में आप लोग जरूर बताइम कि आप लोगन के कथा कैसन लागल हवे। और जब कथा सुनल जाला पूरा अंत तक जरूर सुनल जाला, कभी भी आधा अधूरा बीच में कथा ना छोड़ के उठे के चाही। अगर आप लोग आधा अधूरा कथा छोड़ के उठतनी तो भगवान के घर से दोष लागेला। अब पूरा अंत तक सुनम तो आप लोगन के भगवान के दया हमेशा आप लोगन के ऊपर बरसल करी। तो आज आप लोगन के जो कथा सुनावे जातनी तो प्रेम से आनंद लेते हुए सुनी। और जैसे आप लोग सब कथा के हमरे आप लोग दया बरसावे नी, अपन प्यार करुणा देवे नी, वही तरह से आप लोग हमार इहो कथा में आप लोग प्यार देम, हमके आशीर्वाद देम कि हम अपने कथा आप लोगन के लिए नया नया लेकर आई और आगे बढ़त हुए आप लोगन के अच्छी तरह से नया नया कथा सुनावल करी। तो ये गुरु बहिना सब ऊपर बैठल इहे महाकुंभ के मेला लागल रहल, इहे महाकुंभ के मेला लागल रहल। और ऊपर बैठल महादेव और माता पार्वती दोनों जने देखत रहल लोग कि देखा ये महाकुंभ के मेला में के नहाए आवता, कैसे कैसे का होता। तो माता पार्वती कहली कि हे भोलेनाथ, ये महाकुंभ के मेला में देखी जो मृत भूमि बाटे के अपन पाप धोवे आवता, जे एकदम पाप कैले बा उहो आवता, जे पुण्य कैले बा उहो आवता। भोलेनाथ कहनी इहे तो संसार के लीला है कि यहाँ जे सब रहेला, जे पाप करी जे पुण्य करी उहो बैठ के यहाँ नहाए आई महाकुंभ के मेला में। तो माता पार्वती कहनी कि हो सके हमनियों से कोनो ना पाप भइल होके कि हमनियों के चल के वहाँ नहा लेवल जा। तो भोलेनाथ कहनी ना, हम लोग के कोनो जरूरत नहीं खे, हम लोग कौन पाप करेनी, कुछ भी ना करेनी, हमन के तो देवता है भगवान है, हमन से कौन ऐसन गलती हो जाई। माता पार्वती के मन में ऐसन भइल कि लागत महादेव के थोड़ा सा घमंड हो गइल बा। लेकिन भगवान जो सृष्टि के रचयिता भोलेनाथ रहनी कहतनी कि अरे तू जो मतलब सोचत तलू कि जाके नहाए के ऐसन कोनो जरूरत नहीं खे। तब वो माता पार्वती के कहले पे भोलेनाथ कहनी चलो तुहके घुमा लावतनी, काहे कि माता पार्वती बार बार हमेशा कहीं कि नहीं तू चला नहा लो। तो यही से भोलेनाथ कहनी कि अच्छा ठीक बा, चला तुहके हम मृत भूमि पर घुमा के लेके आवतनी। एक दिन का भइल कि माता पार्वती भोलेनाथ के साथ ये मृत भूमि पर आ गईनी। जब आईनी तो केहू के दिखाई ना देत रहनी, केहू के महाकुंभ के मेला में केहू देखल नाही, काहे कि तो भगवान रहनी। तो भोलेनाथ कहनी कि ऐसन बाती बाटे कि हमन के अपन अपन जो मनुष्य के रूप में आ जाई, तबे जाके ये गंगा जी में स्नान क पावल जाई। तो माता पार्वती कहनी ठीक बाटे, हमन के अपने अपने रूप में आ जायल जाता, यानी कि एक मनुष्य के रूप में। जो भगवान जी रहनी, जो भोलेनाथ रहनी, वो एक बूढ़े के रूप में आ गईनी, यानी कि आधा उम्र जात रहल 40-50 के वर्ष में। और जो माता पार्वती रहनी वो वही उम्र में आ गईनी, एक औरत के रूप में। अब दोनों जने अपन चलता लोग, देखता लोग, घूमता लोग, सब और देखता लोग कि सब क्यों नहाए जाता। रास्ता में एक जने से पूछली माता पार्वती को वहाँ काहे भीड़ लागल बाटे। तो एक जने का कहतली कि ये बूढ़ी माता तू जानत नहीं खू, जब महाकुंभ के मेला में आयल जाला नहाए तो वहाँ जाके पैर रंगवावल जाला, वहाँ देखी एक नाउन बैठल हुई है, उहे रंगत हुई है पैर। तो एक नाउन रहली हजामीन, उहे पैरवा रंगत रहली। तो का भइल कि ओई माता पार्वती गईली अपन पैर रंगवावे बूढ़ी माता के भेष में। कहली कि ये भोलेनाथ आप यहाँ रही, हम जातनी वहाँ पैर रंगवा के आवतनी।
कहने ठीक बाटे। भोलेनाथ एक जगह बैठ गईनी और माता पार्वती चल गईनी हुआ ओ भीड़ में पैर रंगवावे, जहाँ सब औरत नहा नहा के आवे पैर रंगवावे। तो ई भइल ओकरे बाद से कि जब वहाँ पहुंचल बानी माता पार्वती एक बूढ़ी माता के रूप में, तो सब क्यों देखले बाटे कि इतना सुंदर रूप, हमन कितना जने बानी के हवा लाखों करोड़ों आदमी बाने औरत बाड़ी, लेकिन इतना सुंदर रूप केहू के नहीं खे। कहा कि तो भगवान रहल लोग, लेकिन सबके मनुष्य के रूप में दिखाई देत रहल लोग, लेकिन बहुत सुंदर रूप धारण कैले रहल लोग। अब का भइल कि सब के पैर रंगवा लेवल लोग लाइन में खड़ा होके। ओकरे बाद से जब माता पार्वती के पैर रंगे के हजामिन अपने पैर के ऊपर रखली पैर, तो कहत अली कि ये माता बहुत सुंदर पैर बाटे, आप कहाँ से आइल बानी? तो कहत अली का कि हम ते आइल बानी तीनों लोक से। जब इतना शब्द कह देले बारी माता पार्वती, तो ऐसा लागल हजामिन के कि लागता हम चारों ओर घूम के सब नजारा देखा तनी, तीनों लोकवे हम घूम के देखा तनी। लेकिन उनके कहीं से कहीं ई बुझा कि लागता भगवान यहाँ उतर के आइल बाने। हजामिन अपने मन के बात ना कहली केहू से, अब पैर रंग देली। अब पैर रंगले के बाद से कहली कि देखो हमरे तुहर के पैसा देवे के दक्षिणा देवे के कुछ नहीं के, हम तो के कवन चीज दी तू ही बता दो। तू कहली कि नहीं खे अगर पैसा, तो बहुत जने के हम पैर रंग के छोड़ देले बानी, सब क्यों हमके आशीर्वाद दया दे के जाला। तो माता पार्वती कहली कि चली ठीक बाटे, हम आपके दया देतनी कि सदा तू भरल पूरल लइया, हमेशा तुआर घर में धन दौलत से हमेशा तुआर भरल रही, कभी कोनो चीज के कमी ना होई। अब का भइल ओकरे बाद से कि माता पार्वती अपन पैर रंगवा के चली गईनी। आ कहनी कि ठीक बा हजामिन, तू हमेशा खुश रहबू, तोरा घर में धन दौलत हमेशा भरल पूरल रही। आके लगनी महादेव से झगड़ा करे कि रउआ 1 रुपया देवे नी ना, आज उनके 10 रुपया देवे के रहल है, तो हमके 10 रुपया ना रहल देवे के। अगर 1 रुपया देले रहती, आप ना 10 रुपया दे के 1 रुपया भी अगर दे देले रहती, तो हम 1 रुपया वो हजामिन के दे देले रहती। आज हमके छुच्छे हाथ वहाँ जाके पैर रंगवावे के पड़ल है। बताई आप कितना बड़ा भिखारी बानी, बहुत कुछ कहली। ओकरे बाद से भोलेनाथ सुनत रहनी और सारा नजारा दिखावत रहनी। पार्वती माता के कहनी कि जा तू नहा लो। पार्वती माता नहा के चली आईनी और दोनों जने अपन फिर हुए स्वर्ग में पहुंच गए लोग नहिले के बाद। फिर का भइल कि 2-3 दिन के बाद से भोलेनाथ फिर उहे दिन का कहनी कि ऐसन बात बाटे कि आज हमके महाकुंभ नहाए के बाटे कि ये पार्वती आज हम चलतनी महाकुंभ नहाए। पार्वती माता बड़ा खुश भईनी, लेकिन कहतनी लगता कि त महाकुंभ खत्म हो गइल बाटे, 3 दिन भइल खत्म भइले। तो कहतनी उ भगवान भोलेनाथ की ना देखो नीचे महाकुंभ लागल बा। कहनी ना ना पार्वती माता की ना, आप गलत कहतनी कि महाकुंभ के मेला खत्म हो गइल बा, अब आप कैसे नहाई? तो भोलेनाथ कहनी कि ना आज हमके नहाए के बा, तो नहाए के बा ओही गंगा जी में नहाए के बा, इलाहाबाद में ही। पार्वती माता कहनी ठीक बा, चली धरती पे मनुष्य के रूप धारण कइल जाए, लेकिन हम जाके पैरवा कहाँ रंगवाई? तो भोलेनाथ कहतनी कि चलिए वही हजामिन के घरे जहाँ तू पैरवा रंगवले रहलू, चलिए खोज ली। तो पार्वती माता कहतली कि उनकर घरवे हम नहीं खी जानत, तो कहाँ खोजम? तो कहले कि अरे चला हजामिन से केहू मतलब केहू पूछ ली हजामिन कह के, तो केहू न केहू बताई दी। काहे कि वो बगलिए में हजामिन रहत रहली, गंगा जी के कुछ आसपास घर रहल, वही घर के लगे। लेकिन जब हजामिन अपने घरे ओ माता पार्वती के इतना जब शब्द सुनले रहली, जब ई शब्द सुनले रहली, तो जहिया सुनले रहली ओही दिन के बाद हजामिन ओही रात जब सुतल बाड़ी और सुबह उड़े मतलब सुबह उठल बाड़ी सवेरे, तो का देखले बाड़ी कि हमार घर एकदम अच्छा महल बन गइल बाटे, बहुत सुंदर महल बन गइल रहल। हजाम जो रहने राजा बन गइल रहने, हजामिन रानी बन गइल रहली, बाल बच्चे इतना अच्छा से नौकर चाकर सब कुछ हो गइल रहल उनकर दया से माता पार्वती के। अब का होखे केहू हजामिन कह दे तो
वो जो हजामिन रहली वो हमेशा कहे कि अरे तू हमके हजामिन न कहिया, हम तो आके हजामिन दिखाई देता नहीं, तू हमसे लेला पैसा, तू हमारी ये काम कर दा, तू हमारी ये पैर रंग दा। वो लगे केहू के उल्टा सीधा सब कुछ बोले, काहे कि उनके अपने ऊपर घमंड हो गल रहल कि हमके सब कुछ मिल गइल बाटे। अब का भइल, जब माता पार्वती धरती पर आयल बानी तो का भइल बाटे कि वहां से दोनों जने अब नहाए के सोचता लोग, लेकिन सबसे पहले माता पार्वती कहनी कि हम जाए अपन पैर रंगवावे। अब का भइल कि भोलेनाथ से कहनी कि जाई रउआ नहा लिया, हम जातनी हजामिन के घर खोजे। अब बेचारी माता पार्वती बूढ़ी माता के भेष में, वही भेष में निकलल बानी और सबसे पूछा तनी कि हम एगो हजामिन रहली है महाकुंभ के मेला में पैर रंगत रहली, उनका घर कहाँ बा। सब केहू कहल कि अरे अगवा बाटे अगवा बाटे। जब आगे आगे कह के वही गली में पहुंचल बानी तो एक बूढ़ी से पूछा तनी कि बहिन हजामिन के घर कहाँ बाटे, हमके पैर रंगवावे के बाटे। गंगा जी में आयल रहनी स्नान करे, स्नान कैले के बाद से सोचनी पैरवा रंगवा ली। तो कहत का बाड़ी वो बूढ़ी माता कि ये माता ए बहिन आप उनके घरे न जाए, हजामिन न कहम ना, तू आपके बहुत कुछ कहिए, जब के कुछ कह देवेला हजामिन कह के न तू सबके लगेली गरियावे, सबके उल्टा सीधा कहेली, उनके बहुत पैसा के घमंड हो गइल बाटे। अब का भइल कि माता पार्वती गइल बानी वो हजामिन के दुआरी पे खोजत हुए। जब उनकर वो बहिन बता देले बाड़ी बूढ़ी माता कि जाई एक बार आपो देख ली। जैसे गइल बाड़ी माता पार्वती उनके घरे आ देखा तली आ दरवाजा खटखटावत तली या कहत का बाड़ी कि केहू बाटे घरवा में, ए बहिन ए दीदी केहू बाटे। तो उनका दासी कहत तली कि हाँ का है, तो अपने जौन तुहार पैरवा रह गेली, मतलब जौन हमारा नाउन रहली हजामिन रहली कहाँ बाड़ी। तो कहत तली कि अरे माता जी ने बोली, अबे हम धीरे से कह के बुलावत तनी। तो कहली दासी उनकर कि रानी साहब जाई देखी दुआरा केहू आइल बाटे, लेकिन ई ना डरन कहली के पैर रंगवावे के हुआ आइल बा। जैसे आइल बाड़ी दुआरी पे उ हजामिन और माता पार्वती से भेंट भइल बा। तो कहले बाड़ी कि हाँ बूढ़ी माता का है। तो कहतली कि ये हजामिन हमार पैरवा रंग दा, हमारे रानी गंगा जी के तीरे नहाए, तो नहाइले नहीं किया भईन, लेकिन नहाए जात रहनी है तो हमार पैरवा रंग दा, हम जाई नहा ली। कि आयल रानी महाकुंभ नहाए तो नहाइले के बाद से तू वही पैरवा रंगत रहलू सब कर, तो तू भुला गईलू। अब इतना बात जब कहले बाड़ी तो का कैले बाड़ी, वही लगरे डंडा उठा के आ 2-3 डंडा वो बूढ़ी माता के यानी कि पार्वती माता के मारी देहले बाड़ी। कहले बाड़ी भाग बुढ़िया यहाँ से कि आइल बाड़ी यहाँ पैर रंगवावे, इतना धन बाटे, तू ही हमसे पैसा लेला, तू ही हमार पैर रंगी दा। ई तो माता के कृपा से, भगवान के कृपा से हमारे इतना धन दौलत भइल बा। अब बूढ़ी माता वहाँ से उल्टा पैर वापस भइल बाड़ी और आ गइल बाड़ी महाकुंभ के मेला के लगे, इलाहाबाद एकदम गंगा जी के तीरे। का भइल भोलेनाथ से जब भेंट भइल बाटे तो भोलेनाथ कहले बानी का भइल पैरवा ना रंगवलू है। तो कहतली कि ना पैरवा तो नहीं रंगवले, का करी। जब कहनी हजामिन तो लगली अब डंडा से मारे उ हजामिन नाम सुन के। तो यही से भोलेनाथ कहतनी कि देखो तुहार जवन कहेलू कि हमरे लगे पैसा नहीं खे, हमरे लगे धन दौलत नहीं खे, तो तुहके जवन भक्त पसंद आयल तो तू तथास्तु कह देलू, सदा तू फलत फूलत रहिया, तोरे घर में धन दौलत के कभी कमी ना हुई। तो तुहके जब तुहार जो भी शिष्य पसंद आईने, भक्त पसंद आईने, तू दे देलू आशीर्वाद, दया दे देलू, अपन आशीर्वाद दे देलू। वही तरह से हमहू के जो कोनो भक्त पसंद आवे ने तो हमहू दे देवे नी। यही से रावण जब मंगले बाने सोने के महल तो वो बहुत बड़ा भक्त रहने तो हम दे देहनी उनके दान में। तेही से हम अपन पर्वत पहाड़ पे कहीं भी रह जानी। अब माता पार्वती के दिमाग में ही घुसल बा कि देखा ने हम का कहनी आज हमरे साथे का हो गई। अब दोनों जने अपने स्वर्ग
चल गई लोग भोलेनाथ खूब समझावतनी। अब माता पार्वती समझ गईनी कि हम देखी का कहेनी। ते गुरु बहिना सब यही तरह से कथा अब जो बाटे अब ए कथा के विराम करतनी। काहे कि जब माता पार्वती ना समझले बानी तभी कथा के शुरुआत भइल रहल। आ जब माता पार्वती समझ गईनी तब भोलेनाथ भी ये कथा के समाप्त कई देले बानी। अगर आप लोगन के हमार कथा पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम, ज्यादा से ज्यादा शेयर भी।